मुंगेली जिला के अंतर्गत लोरमी के बात करबो। रोजगार सहायक के द्वारा करे जावत फर्जीवाड़ा ला अधिकारी मन के द्वारा ही संरक्षण देहे जावत हे। 20 दिन होगे जांच करत, फेर अब तक कोनो कार्रवाई एमा होवत नजर नइ आवत हे। मुंगेली जिला के लोरमी ब्लॉक के ग्राम पंचायत धौराभाठा के रोजगार सहायक के द्वारा करे गए फर्जी मास्टर रोल भरे के अउ प्रधानमंत्री आवास योजना के माटी के गारा ले बने घर अउ लेबर पेमेंट म गड़बड़ी करके अपन परिवार के लोगन के मास्टर रोल म नाम अउ बैंक खाता भरे गए रहिस, जेकर जांच बर लोरमी जनपद पंचायत सीईओ प्रीति पवार के द्वारा गठित टीम के द्वारा जांच करे गईस, जेमा प्रधानमंत्री आवास योजना के लेबर पेमेंट म रोजगार सहायक मेलाराम साहू के द्वारा अपन परिवार के लोगन के नाम अउ बैंक खाता मास्टर रोल म भरे गे पाए रहिस। साथ ही जेन ह कभू मनरेगा के काम म गोदी खने ल नइ गे रहिस, तेखर घलो मास्टर रोल म हाजिरी भरे गए रहिस, जेन ह जांच अधिकारी मन के सामने म आइस। उहें जांच अधिकारी मन ग्रामीण मन ल झूठा दिलासा देके चल दिन अउ न ही रोजगार सहायक मेलाराम साहू के फाइल ल ऊपर भेजिन, न ही रोजगार सहायक मेलाराम साहू के ऊपर कोनो प्रकार के कार्रवाई करिन। जांच अधिकारी अउ लोरमी जनपद पंचायत सीईओ प्रीति पवार के द्वारा रोजगार सहायक मेलाराम साहू ल बचाए के बात आघू आथे। कहाँ रहिथो? धौराभाठ। अच्छा, बताओ कि यहाँ आप मन आवेदन दिए रहे हो सीईओ ऑफिस में जांच के लिए, ओमा का होइस? जी, यहाँ तो जांच में आए रहिस जरूर, पर आज 15 से 20 दिन के करीब हो गए, पर जांच अधिकारी से बात होथे, तो आज जमा करहूँ रिपोर्ट, कल जमा करहूँ करके बोलथे, लेकिन रोजगार सहायक ला अभी तक संरक्षण देते हुए कुछ कार्रवाई करेच नहीं। हमन ला कार्रवाई बहुत सख्त जरूरत है, काबर कि गांव में इतना बुरा हाल करके रखे रोजगार सहायक मेलाराम साहू कि गांव के कोई व्यक्ति नहीं छोड़े, कोई आवास के बात होए, चाहे मनरेगा के बात होए, चाहे गौठान के बात होए, आज भी ओखर मास्टर रोल बनते हे, जेन ला जबकि कोई काम नहीं चलत हे, ओखर बाद भी ओखर फैमिली में अभी भी नाम चलते हे। गांव में जांच अधिकारी आइस, जांच में पूरा पंचनामा लेइस गांव के कि यह व्यक्ति, ओखर फैमिली के माँ, ओखर भाई, ओखर बहन काम में नहीं गए, ओखर बाद भी कोई कार्रवाई नहीं होए अभी तक। जांच अधिकारी मन ल 15 से 20 दिन हो गे जांच करत, तभो ले अभी तक फाइल ल दबाए के बात सामने आथे। आवास अउ मनरेगा के काम म अपन परिवार के लोगन के नाम भरे जाथे, जबकि रोजगार सहायक मेलाराम साहू के घर के कोनो भी काम म नइ जाए। तक तो कोई कार्रवाई नहीं होए। तो जांच अधिकारी आए रहिस? जांच अधिकारी आए रहिस हे। कतेक दिन हो गया है? 15 से 20 रोज हो गए। अभी तक के कुछ कार्रवाई पता चलिस? कोई भी कार्रवाई नहीं होए। अच्छा, का चाहत हो आप मन? हम कार्रवाई चाहत हन यार। का बोलथे, मेलाराम साहू टोटल फर्जी काम करे हे, जेकर विरुद्ध हम जांच में आए रहिन अधिकारी मन, त का का चीज में फर्जी पाए गइस? आवास में हे ना, मनरेगा काम में हे, जैसे मोरे हे कि मैं आज तक कभी काम में नहीं गया, मोर नाम से फर्जी मास्टर रोल भराए हे। और ओखर अपन आवास में अपन पूरा परिवार के मास्टर रोल भर के पैसा आहरण करे हे। एक आवास नहीं, पूरा आवास में। वो वैसे ही मनरेगा के काम में अपन पूरा परिवार के नाम भरे, ये टोटल पैसा आहरण किए फर्जी मास्टर रोल के तरीका से। में रोजगार सहायक के संबंध में शिकायत प्राप्त हुई थी कि रोजगार सहायक के द्वारा फर्जी मास्टर रोल भरा गया है और आवास संबंधी भी फर्जी भुगतान किए गए हैं। इस संबंध में बीओ की अध्यक्षता में तो हमने जांच समिति गठित की थी, जिन्होंने जांच कंप्लीट कर ली है अभी, लगभग 3 दिन पहले ही, और प्रतिवेदन मुझे आज वो पुटअप करने वाले हैं। लेकिन प्रथम दृष्टया रोजगार सहायक की गलती निश्चित हुई है, बाकी प्रतिवेदन मिलते ही हम उसमें कार्रवाई करेंगे। किस तरीके से कार्रवाई की जाएगी? जैसे पाया जाएगा? यदि वित्तीय अनियमितता होगी तो वसूली की कार्रवाई की जाएगी, और यदि वित्तीय अनियमितता नहीं होगी तो जो उनकी गलतियां हैं उसके ऊपर अनुशासनात्मक कार्रवाई जरूर की जाएगी उसमें। मैम, मास्टर रोल में, मतलब, कहा जाए तो लेबर पेमेंट की जगह अपने घर वालों का, मतलब, हाजिरी डाला गया था उसमें। जी, जैसे मैंने कहा कि उसकी जांच हुई है कि उन्होंने किसको किसको पेमेंट किया है। यदि वो पेमेंट किसी ऐसे व्यक्ति को हुई होगी जो कि कार्य नहीं किए थे मजदूरी का, तो फिर जरूर उनके ऊपर वित्तीय, मतलब, वसूली की कार्रवाई प्रस्तावित की जाएगी। 20 दिन हो गए जांच अधिकारी मन ला जांच करत, अभी तक कोई कार्रवाई नहीं होए हे। रोजगार सहायक मेलाराम साहू ला अधिकारी मन के द्वारा बचाए के कोशिश के शंका जाहिर करे जाथे। लोरमी ले डिजिटल रिपोर्टर त्रिलोक कोसले के रिपोर्ट।